अरे अशोक जी, धूण प्रणाम। आओ, आओ सुरेश जी, आओ, भला थे आया। आया नी, आया नी सा, आया नी। सुरेश जी, कुण आवणो है हमके? माटी हूँ तो गुजरिया जे हो। हाँ। जको पेंदा माटी मैं हुणी थारे पड्डो गियोड़ो तो मैं मिलन जाओ। बढ़िया कियो, बढ़िया कियो, आया तो खरी। माटी पड्डो गियो तो महीनो होयो, पण तो आया खरी सुरेश जी। माटी महीनो होयो तो पण माटी आणो दोरो होयो। अड़ी थारी पक्की सुरेश जी, झूठी बोला। हाँ, जिंदे देखो, सुरेश जी आया रही। हाँ, सही, सही है। दूजो? तो दूजो रेडी है। में पाणी है? माटी में पाणी है, थोड़ी थोड़ी बाजरली बीजी है, जोर है। हाँ। वो टेटी वगैरह हो गई माटी। टेटी तो है, मेरे माटी भाई की एक टेट है, डीआई थारे जोगो ही है। हाँ। हाँ। ओ मर थाल तो देरा दे टेक तो करनी। हालो सुरेश जी, तो देवण भी कोनी यार। क्यों के? वो टेट भी हमारा लकी ट्रैक्टर है। मेरे लकी सही दे। केड़ो टेट बड़ो कन देखा ना बड़ो। हाँ। सुरेश जी, दे जी, देखो, देख तो लो मने। हाँ। माटी टेट थारा हांडो है कि मिन पास है कि? टेट सुरेश जोर है, देखो नी, टायर है, रखा एकदम टिप टॉप ट्रैक्टर है। टायर में हवा तो कोनी, पण बिना हवा ही ले जियो। इने सुरेश मारो है, मेन खेड़ा बळनी, रखा घर पड़ियो रहणो चाहिए, तो माटी दूजो के खेड़े ही आवे। पड़ियो क्या करी, मेरे खेड़े ही काम आज ही दे दे माटी। ट्रैक्टर माटी लकी है, माटी। के कतो मॉडल है, के मॉडल है? मेरे दादे के हाथ को है। तो दादे के हाथ को है? हाँ, मैं दादो जद रिया, मेरे बड़ू जद रिया, बड़ू हाकदा, दादू हाकदा। तो माटी मेरो है तो। अपने ट्रैक्टर पे तो है नहीं। हाँ। कोई चीज को नुकसान कदे टूट भाग ना होनी। ओ है, ओ तो टेट मास में देणो पड़ी। हाँ। बहुत बढ़िया ट्रैक्टर है। अरे मास गेयर तो लागे, इसमें भी लागे। गेयर लागे, टायर है, हवा नहीं है तो इनमें की फर्क नहीं पड़े। वाह, वाह, ते सब लो, हूँ तो लूँ मास। ना, ना, सुरेश, थाने को जरा दूँ। है। मार भाई के नहीं ट्रैक्टर है, लायक है माटी। थार लकी है ना, मेर माटी लकी, हूँ लकी नहीं हो देव। अरे, थे तो रात दिन हाको करो नहीं ना, तो खाली पड़ियो रहणो ट्रैक्टर है। हाँ।